स्वागत हे। अउ संगवारी हो, अभी हमन आहन बारी, अउ बारी में भांटा के टोरई करत हन। अउ कल अउ तोड़े रहेन, अउ आज अउ तोड़त हन। कल संगवारी हो, लगभग 70 किलो लेगे रहेन गुलाबी वाला भांटा ला मंडी। गुलाबी गुलाबी ल टोरे रहेन, त वही वाले ल लेगे रहिस हवे। अउ आज थोड़ा से मिक्स तोड़ना है, आज वाइट वाला ल तोड़ना है, अउ एक आध पन्नी अगर निकल गे गुलाबी वाला, तो ओला तोड़ना है। एक मांग बचे छे टोरे के। बचे है ना? तो अभी भांटा के तो खैर आप मन तो जानत हो, मंडी वाला वीडियो देखत हो हमर, तो हाल बेहाल हे। हाँ, भांटा के हाल बेहाल हे, अउ तोड़ैया मन के हाल बेहाल हे। अउ अरे बाबा रे, फरे अब्बड़ हे, अउ वहाँ भूसड़ी अब्बड़ झूमत हे। ये मन कहाथे चेर्रा गे कहिके, मगर ये मन कुछ नहीं जाने संगवारी हो। भांटा ना हमर ना कैसे का पता कड़ा होल धर ले, छोटे छोटे हे अउ कड़ा होवत हे। कैसे? ये दत्ती बढ़े नरम हे रे। ये मन कनघोटो हे गा, काला बता। संगवारी हो, अभी ये देखो, ये भांटा देखा तो मोर हाथ में कतका बड़े। अउ आप मन मंडी में देखत हो, एक एक बीता के वाइट वाला भांटा आथे, वो बिल्कुल मुलायम सॉफ्ट। अब ये भांटा में ये दे टाइट हे, ये मन कहाथे चेर्रा गे कहिके। जो भी है, जैसे भी है, मन छोटे भांटा। कुछ उपचार होही, कुछ दवाई वगैरह होही, जेन हा उही दे, उही पेड़ में उही दे, तोर जगह उही, ए पारा उही। तो काय थोड़ा से बड़े रहिथे ना, 2 इंच के करीब तो अच्छा रहिथे, ज़्यादा छोटे हो गए, लेवइया मन थोड़ा बड़े खोजथे। जैसे कि ये कम से कम अतका बड़े रहना चाहिए। एहे ज़्यादा उड़त, एहे खतमे नहीं हो पइस हे मच्छर ह। तो एखर मन के तोड़े के काम मोर, ओ मेर पन्नी लाए हव, छांटत जाहूँ अउ वजन करत जाहूँ। 70 किलो मैं लेगे रहेंव अउ 20 किलो भांटा ह कड़हा निकले रहिसे, अउ उही 20-25 किलो भांटा अउ टूटही। मतलब भांटा हमर ज़्यादा नहीं संगवारी हो, चार से पाँच मांदा में हे गुलाबी वाला, मगर फर इतना ज़्यादा हे नहीं, बहुत जबरदस्त। 1 कुंटल 20 किलो के आसपास अगर तोड़तेन त निकलतिस, मगर जानत हो उही 8 रुपया काली के भांटा बिके। अउ ये वाला ह हवय भाई 14-15 बिकट मंडी में। अब हमर ह का बिकही ते, काबर क्वालिटी के अनुसार रहिथे भांटा के। सुबह सुबह ना आवाज़ एकदम मोटा मोटा निकलथे। त संगवारी हो, अभी लगभग टूटने वाला हे भांटा ह, एक दू मांग अउ बचे हे, तेकर बाद पूरा टोरा गे। अउ कल के अउ घूमे रहिन न, तिही वाले ला सफेद भांटा छूटे हे, तेला घूमना हे अभी। अब एती दाऊ के छटई चलत हे, गुलाबी भांटा अतना कस अभी टोरा हे, अउ ये सफेद भांटा। अउ संगवारी हो, सफेद भांटा में एक ठो समस्या हे कि एकदम एहा कड़ा हे, चाहे छोटे हो चाहे बड़े हो, एकदम कड़ा हे। इसने बोतकू बोतकू होवत हे, एकदम टाइट हे, नरम नहीं हे। साइज ह बढ़त नहीं हे। साइज ह बढ़त नहीं हे, अउ बोतकू बोतकू हे। ये इसने ज्यादा होवत हे। एकदम छोटे छोटे। अब मान लो जैसे कि कोई हे, ये लोई हे नान नान, तो इहू मन ह कड़ा ज्यादा लगत। का कारण होही, आप मन बताहू, अउ का दवाई डालन एमे, तेनो ल बताओ। आप मन कमेंट में बताहू जरूर। काबर कि आप मन बताहू, मगर मैं दवाई ला डरे रहूँ, तैसे लगथे। आज ना बेच के आहूँ ना, तेखर पैसा के, एमे डालना गुलाबी ला, जेन भी एखर पैसा बनही, तेखर आज दवाई लानना है। अभी तक मैं भांटा के 1 रुपया बेचे हूँ, तेखर घर में नहीं दे हूँ। सिर्फ भांटा कहीं दवाई लावत हूँ, कभी कीड़ा के लावत हूँ, कभी टॉनिक, ये सब लावत हूँ। ये दरी फसल में ना नी होइस संगवारी हो, कोई प्रॉफिट नहीं होइस हे। प्रॉफिट नहीं होय। अउ लागत ह आ जाही तइसे लगत हे, अउ एक बात अउ, एखर अभी रेट ह मीडियम अच्छा है। अच्छा भांटा जेन एक नंबर है ना, 15-16 बिकत हे। अगर ये ह सही हो गए ना, तो मीडियम मतलब चलत रही, खर्चा पानी ऐसे हरे। अउ अभी 2 दिन हो गए, बोर ह बंद है ना, ते पानी निकलो हे, एकदम सूखा। ए, मत, मत। कैसे? त लंगहा मन आ गे हे। एती धनिया घलो के दे सुक्खा परे हे, अउ ये डहन के धनिया भी सुक्खा परे हे, बीच ह अभी खाली हे भाई। अउ रोज खुर्री फांद दे हे गरवा मन ह। चरे बर। बता डरे हंव ओला मैं ह। तो चलो जल्दी ये करो, एला छांटे लगही भांटा ला। संगवारी हो, मस्त फूल में आ गए हैं। संगवारी हो, त अभी संगवारी हो घर आ गेन, अउ घर में आए के बाद अभी कपड़ा चेंज नहीं करे हन, काबर कि अभी अउ काम बूता करना हे। पानी बादर के मौसम आ गे हे ना, तेकर सेती लकड़ी ला धरना हे। लकड़ी इही कर धरिन दे दे परछी में। अउ अभी माँ ह पोहा बनात हे भाई, त पोहा ला खा लेंगे, तेकर बाद में लकड़ी ला धरबो। अउ एती सती मन आहे ना ननंद, तहू मन अभी एमे मदद करत हे। भांची भांचा हे, अउ एदे अनसैया मन तक कल जाने वाला हे संगवारी हो, तेकर सेती। तो अभी लकड़ी ल इही पास धरबो, अउ दाऊ ह एती मंडी जाए बर रेडी हो गे। पानी ह चलत नइ हे, नल ह हुसियार कस नहाथे एकदम, सावर में नहाथे। अउ कड़हा न संगवारी हो देख सकथो, एक बोरी निकले हे पूरा ये दे। अउ दाई ह उही कर कांदी पुदगिस ते हरे, एक बोरी कड़हा निकले हे, तेमे पांच पन्नी भांटा निकले हे। अउ पांच पन्नी ल अभी लेके जावत हे। हाँ, 80 से 90 किलो के आसपास हे। धनिया कल नहीं बिके हे? पूरा वो धनिया ना प्लास्टिक वाला झोला में रख दे रहे हैं, हवा नहीं जाए, पूरा गल गया। तो ते कैसे टाइप के रख दे रहे हैं? झोला है प्लास्टिक वाला, वहाँ दे, गरम हो गई। ये खातू वाला बोरी है, डीएपी वाला, तेकर सेती हरे। कपड़ा में लपेट के रखतीस ना, तो ठीक रहितिस। दंद में संगवारी हो देख सकथो, अतना कसे लोड। कहीं नहीं, फ्रिज के मांग है। कहीं नहीं, फ्रिज के मांग है किथे, तो फ्रिज के हमर मांग नोहे, तो सब्जी मन के डिमांड है, जाने। सब्जी मन मांगा संगवारी हो फ्रिज ला, हम नहीं मांगत हन, काबर कि एकरे सब्जी मन ह ये दे खराब होथे पूरा। खराब नहीं हो दादा, सिर्फ धनिया बस होथे। अउ 10 रुपया के धनिया बर फ्रिज नहीं लन। चल, चल जाहूँ। कुंदरू तक लाए रेस कल। कुंदरू तक मारे हे, मगर कुंदरू तो हमर दुश्मन हे, खावन नहीं। कान फुकाहन की संगवारी हो। चला। खंभा मन टूटत हे। कल लाए रहिस बेचे बर? कुंदरू एमन कान फुका हे, मगर मोला कान फुकाहन, तेकर सेती नहीं खाहन, अउ ये खाहूं कहिके लालच लगथे। लालच लगथे, मगर का करबे? कोनो किथे का कान फुकवाबे, कुंदरू मत खाबे कहिके, मगर एक से एक आदमी दुनिया में जानत हे। खा सकथस, कोई ये नहीं। ये टोपी काबर लगा? तिही लगा हस, मैं का? पहन के नहीं जाऊँ मंडी का, हीरो बन के मंडी नहीं जाऊँ। काकी पानी जात हसो? पानी के समस्या हे संगवारी हो, ये दे 2 दिन हो गे, कल के नल नहीं चलत। काय बेटी? 100-100 रुपया के? एक बेटी त हे, नोनी के। श्यामू घर ओकर बड़े माँ के ओकर भांची। 500? 200 हे। कौन मांगे हे? श्यामू हे? लक्ष्मी। चल, चल, ठीक। तो ठीक है संगवारी हो, आज के हमर वीडियो कैसे लगिस तेला आप मन कमेंट करके बताहू। दाऊ तो मंडी जात हे, मंडी के वीडियो भी आप मन देखे बर झन भुलाहू। रोहन सब्जी वाला ना, रोहन सब्जी वाला एकर चैनल के नाम हे, जे हमें मंडी में सब्जी से रिलेटेड पूरा वीडियो, भाव जानना हे या टमाटर के, चाहे कोई भी सब्जी के होय, तेकर बारे में बताथे एहा। एक नंबर मीठा रहिस। हाँ, कल आमा लाए रहिस हे, 3 किलो लगभग खाए बर लाए रहिस भाई, एकदम स्पेशल, तो एकदम मस्त लगिस हे। अउ आज के वीडियो कैसे लगिस तेला आप मन कमेंट में बताहू। वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब कर दूहू। फिर मिलबो आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।